जैसे कि आप मन के डिमांड है संगवारी हो, डोली लेके आजा पिक्चर के हॉस्पिटल ह कब बनही, अब मैं ह लकर धकर आप मन ला बताहूं, लेकिन ओकर पहिली संगवारी हो एक ठन बहुत बड़े ब्रेकअप हो गे हावे काकर, किशन सेन अउ पूनम के, जे मन एक साथ गाना गा के आत रहिस हावे, साथे साथ रेंगत रहिस हावे, वो मन के ब्रेकअप हो गे हे संगवारी हो। आप मन किशन पूनम के जोड़ी ल बहुत मया दुलार देव, इतना मया दुलार दे हो जेकर कोई सीमा नहीं। हमार बहुत सारा गीत ला आप मन मिलियन करे हो और कई चैनल बनाए हैं, आप सब बहुत आशीर्वाद दे हो। तोर सुरता से किशन पूनम के, पूनम और किशन के जर्नी स्टार्ट होइस। पूनम साहू, किशन सेन के, ते मन के जोड़ी अब टूट गे हावे। अब वो मन एक साथ पिक्चर म काम नहीं कर सकय, ना कोनो एल्बम म काम कर सकय। तोर सुरता से किशन पूनम के, पूनम और किशन के जर्नी स्टार्ट होइस, हमार मुलाकात होइस और एक से एक एल्बम आप सबके बीच, बहुत सारे एक से एक गीत बनाए ना और कमाल धमाल एक्ट्रेस है पूनम जी। तो संगवारी हो, यही गाना मा तोर सुरता गा काबर आथे मोला रानी हो, आथे मोला रानी हो। ये गाना हा आइस जब संगवारी हो, इतना धूम मचाइस कि अपन अपन मयारू के जेला जेला हमन भुलाए रहेन, ओला सब ला सुरता देवा दिस। बहुत सारे एक से एक गीत बनाए ना और बहुत अच्छा एक्टर है और लाजवाब एक्टिंग करथे। और कहीं ना कहीं बताते हुए तकलीफ होवत है कि अब किशन पूनम ला आप सब अब एक साथ नहीं देख सको, काबर आप लोग पता है। इतना दिन ले साथ में रहिस हे और आज कोनो कुछ घर के मजबूरी होही, मोला नहीं पता। हाँ, तो दबाव अल्लू हा तो वैसे भी बदनाम है संगवारी हो, जेला जनता मन कर दे हे दबा दबा के। तो फिर आप किशन पूनम ला भी एक साथ नहीं देख सको। मोला कल डायरेक्टर और प्रोड्यूसर के फोन आए रहिस हावे और मोला बलाइस लकर धकर, तब मैं ह गेंव। और जाए के बाद संगवारी हो, आप मन मोला बोलत रहो कि हॉस्पिटल कब बनही, कब बनही। अरे बनही ना दादा, बनही, टेंशन काबर लेथव? हमन तो बैठे हन ना मीडिया वाला मन, दिखाबो आप मन ला कब बनही, कहाँ मेर बनही, कौन सा जगह में बनही और कै ठन बेड के बनही। बजट घलोक ला बता देबो आप मन ला कि हॉस्पिटल ह कतेक म बनही, अइसे कहिके। तो आज के वीडियो में आप मन ला मैं बताए हव, किशन सेन ह पूनम साहू के साथ अब वीडियो नहीं बनाए, ना ओकर साथ काम करे। अब वजह का है एकर, सो संगवारी हो, बहुत जल्द मोर लकर धकर तड़फड़ मुलाकात होने वाला है काकर सो, किशन सेन सो। तो भाई देखो, मैं पहले ले बता दूं, आप मन के कमेंट होही किशन सेन और पूनम ला लेके, तो लगातार तड़फड़ कमेंट करहू और पूछू, मोला पूछू मोर वीडियो के माध्यम से, तब तो मैं किशन सेन ला आगे पूछूं जी। कमेंट करे हे इसे कहिके, तो लकर धकर आप मन ला कमेंट करना है और एकर वजह और जानकारी ला हमन तो देबो। और पहला गाना हमर रहिस तोर सुरता से स्टार्ट चालू होइस और अभी लास्ट गीत डला है नैना के बाद, जो कि यही चैनल में डला है, किशन पूनम चैनल में। तो बिल्कुल आप सब अपना आशीर्वाद दो और जैसे भी हम सब ला आशीर्वाद दे हो, वैसे अपन बल्लू पर और पूनम ऊपर मया दुलार बनाए रखो। और सबसे बड़ी बात संगवारी हो, एकर अपडेट आप मन ला काकर चैनल में देखे बर मिलही, सीजी लिव और डियर मितान के चैनल में आप मन ला एकर ताबड़तोड़ फुल इंटरव्यू देखे बर मिलही। काबर जानत हो आप मन, एक तरफा प्रमोट कर रहिसे, तो ओकर चैनल में एकर डिटेल पूरा वीडियो मिलही। कहना यही चाहूँ कि आगे अब आप किशन पूनम के जोड़ी नहीं देख सको, तो दुख के बात है, मोला भी अच्छा नहीं लगत बोलत, लेकिन कहीं ना कहीं ये सच्चाई है। काबर अब मोला पूनम जी जानही कि काबर कैसे का है, का ओकर मजबूरी वो जानही, है ना। और अभी तो मैं आए रहे हूँ कहाँ, कैसे बंधना में बांधे रहे, जे हाल ही वीडियो कल मैं डाले हूँ काकर, फेंकू और पूनम के। वैसे तो फेंकू ला फेंक दिस संगवारी हो, पूनम हा मजाक में बोलत रहिस हा, है ना, देखे भी होहा। तो पूनम हा तो आए रहिस हे, फेंकू नहीं आए रहिस हे, थोकन अउ माहौल जम जा रहतिस, त कैसे बंधना में बांधे रहे, तेकर वीडियो मैं बनाए आ रहे हूँ। लेकिन लकर धकर अपडेट आइस हावे, किशन सेन और पूनम साहू हा अब एक साथ काम नहीं कर सके। आप मन देख सकत हव वीडियो में आगे का बोलत हावे किशन सेन हा तड़फड़ संगवारी हो। आगे से आप मन अतना है कि किशन पूनम के जोड़ी ला साथ में नहीं देख सको, यही कहना चाहूँ। बस आप सबके आशीर्वाद, मया दुलार बनाए रखो और मोर से जो भी गलती होही, मोर छत्तीसगढ़ के जनता से मैं माफ़ी चाहत हूँ। जैसे हो सके आप सब ला हंसाए हूँ, रुलाए हूँ, जितना हो सके नाइट प्रोग्राम के माध्यम से, गाना के माध्यम से, चाहे वो दबा बल्लू हो, चाहे मैं जल्दी आहूँ माँ, तोर कर्जा चुकाहूँ माँ, है ना, मोर से भूल हो गई माँ, हर प्रकार के मैं गीत बनाता हूँ। लेकिन कौन गीत ला फ्लॉप करना, हिट करना है, वो हमर जनता मन के रहिथे। मैं जल्दी आहूँ, है ना। कई झन मोला कहिथे कि ऐसे गीत बनाथे, वैसे गीत बनाथे, तो ऐसे बात नहीं यार। आप सबके पसंद के हिसाब से, हर कोई के मांग के हिसाब से गीत बनथे। बाकी गलत गीत हो या कुछ गलत लगथे, ओकर लिए मैं क्षमा चाहूँ। बस यही कहना आज आए रहे हूँ कि किशन पूनम के जोड़ी ला आप मन बहुत मया दुलार दे हो और आगे ये जोड़ी शायद आप मन ला दिखही। वैसे तो मोला बोलते हुए बहुत तकलीफ होवत हे, लेकिन जो सच्चाई है ओला बताए ल पड़थे, जो भी मजबूरी होही पूनम के। और आप ला भली भांति पता है और सच्चाई आगे आ जाही। और जहाँ रहे हमेशा खुश रहे पूनम ह, बस यही चाहूँ कि हमेशा खुश रहे, अपन जिंदगी में मस्त रहे, बढ़िया खुश रहे, परिवार के संग मस्त रहे, जहाँ रहना चाहे अपन मस्त रहे। बस यही आशीर्वाद देही, दुआ करूँ, आप मन भी दुआ करू, पूनम जहाँ भी रहे खुश रहे।